स्टॉप कर ले रिकॉर्डिंग बात चालू है। अरे यार हिल बलिया हिले छप हिल ला गोरी के लचके जब कमरिया तो वाह वाह का हो भाई वाह। अरे का आवाज बानी सबे ठीक बा एकदम बिल्कुल ठीक बनी सब। अरे यार एकदम हमारा सकल के लागत हो रे ना मर दे कहीं ए भाई कोई हमार बाबूजी कहीं हो तारा घरे उरे तो नाने कोई रहल है इहे तो बतिया हमहु कहे के चाहतनी मर दे कहीं के हमार बाबूजी कोई रहल है का तारा घरे एकदम टू कॉपी हमारा एकदम मर दे हमरा सकल के टू कॉपी। अरे मूर्ति कोई का एक बात बता ना किए से में बा अरे हां कोई नहीं बा कोई नहीं बनाओ मार दे पहले खानी खियावा है का मतलब बा बनाओ घर कहां बा नेपाल से आइल बनी मर्द कहीं का बिहार में घर कहां बा हां यही जाएगो बहुत बार का शूटिंग रहलो आ रे करे आइल बनी सब ई हां लिया का हो हमार बाबू नेपाल में पल गई रहन का। अरे हम मरते गई रहन तो एकदम जुरवा पैदा कइले बार हां ठीक कहलो भाई ठीक बा ठीक कहलो ये भाई सही ईमानदारी से बता हिजिया का करे आइल बरस आ तू हम लइका हव हां बताओ ठीक ये बतिए मारे भइयो ये बात ठीक बा भाई जा तोरे बात जा अपन बकरी हम बनावत नहीं तरी जा तनी हम बकरिया हाक बकरी देखो कोनो बात नहीं चल। अरे हिले बलिया हिले हमारा ही तो हमरो कंफ्यूजन बा सही में हमार बाबू कहीं कर माई कली त नानु गइल हो गइल बार हैं गइल बार दम तोहरे लेखा पैदा कइले हैं दम तोहरे लेखा पूरा एकदम तोहरे ले ले बाप। आज हम जाके अपना बाबू से पूछत तानी कहां से तू हमरा इसन हम से को लइके पैदा कइले बार वाह वाह चल भाई चल। नमस्कार उम्मीद बा कि रउआ सबे के ये वीडियो बहुत पसंद आइल होई है लइकन के साथे कुछ अलग करे के कोशिश कइले बनी उम्मीद बा कि रउआ लोग के ये वीडियो पसंद आई और हमनी के अपन प्यार देम सपोर्ट देम तो चैनल के सब्सक्राइब कर लेम वीडियो अगर अच्छा लगे तो वीडियो के लाइक भी कर देम और अपना दोस्तों में मित्रन में शेयर भी कर देम। तो भैया का कहे के चतर लो देश दर्शन नमस्ते।